अब या तो ये गैस भराही, या तो बुधारू के मुड़ नी फूटे। बहुत जा, बहुत देखा था। तो बात ला कार नहीं सुनत हस, कुछ सही है ते। नहीं, ये तो ते अउ कोनो नहीं जा सकत का, बता तो। अरे ठीक है, मैं दारू मिल गे तोला, गैस नहीं मिलिस हे। वो अमृत हे, अमृत तुल्य हे, वो जहाँ जाबे तिहाँ प्रकट हो जाथे जाने। का तैं बोकर बोकर देखत हस, हैं? जा ओ मेरा, तैं घर फूके। जा तो मैं मइके अब नहीं रहंव। मइके जाही। अरे, का बतावंव हमर घर के बाई ला, हैं? गैस के चोचला करत हे इहाँ, चूल्हा म रांधतिस कतका सुग्घर, तेन गैस के चोचला करे हव, गैसो नहीं भराइस, हैं? ओतका दूर ले बोहे बोहे आवत हंव, बोहे बोहे गे हंव, अउ साइकिल ला मांगे हंव पड़ोसी से, ओहू नहीं दिस, पंचर हे कहिके। ए मोर कुल्फी रानी, चोकोबार, तोके मिस करूँ बार बार। अरे। अरे, हे भगवान, अब बचिस। अबे साले। चूल्हा ले तो दिन भर फूक फूक के रंधई ला अच्छा गैस भरवा के आ गे। सहा गेंव, मस्त रांधहूँ। गरमे गरम तोला दूहूँ खवा के। ए, खवा के बोलत हंव, रांध के दूहूँ परदेसी। हाँ, ले चल अभी अंदर कर। हैं? ये क्या हो गया? परदेसी, हैं? ये कैसे हल्का हे? हल्का का हे? भराय नहीं हे। भरवा के लाते तब तो गरू रहिथे। भराय नहीं हे त कैसे नहीं हल्का रही? भराय नहीं हे? नहीं हे। नहीं भराय हे? नहीं भराय हे, कै पइत बतावंव? मैं जान डरे हंव। तोर ना कपटीपना ना कभू नहीं जी जावय। तोर दिल अउ दिमाग में पूरा, तोर मन में पूरा कपट भरे हवय। अरे कपट, जाते ना भरवाय ल तब जानते। तोला दिखाई नहीं देथे इतना, मैं मर मर के पूरा चूल्हा में रांधथंव, फूक फूक के पूरा मोर आंसू निकल जाथे। एक महीना तो रांधबे अभी चूल्हा में फूक फूक के। एक महीना? हाँ, ता? नहीं रांधंव मैं, हाँ। ना रांध के दव, ना मैं खावंव, ना तहूँ नी खावंव। अरे तब मैं कैसे भरवा के ले बता, ओतका भीड़ अउ मिलबो नहीं करत हे, 10 ठो चोचला करत हे। भरवा के ला। मैं कति भरवा के लानंव? मैं नहीं जानंव। मैं नहीं जानंव। जा भरवा के ला। जा चूल्हा में रांध। नहीं रांधंव मैं, हाँ। त कामा रांधबे? तैं रांधबे। मैं रांधहूँ, तोर रहत ले मैं रांधहूँ, दिखा तो कहीं लागत हे। मैं जात हंव अपन मइके, जात हंव। ए, दे, खाली मइके के दोष देथे गा। मैं जानत रहेंव तोर आदत कभू नहीं सुधरय। धर तोर गैस ला, धर तोर चूल्हा ला, मैं जात हंव बैग ला धर के मइके। अरे जा ना, जा ना। जाहूँ चे। ओ छोटकी रांधथे तेनो हे, रांध के दिही उही हा। हाँ, जा खाबे ओकरे हाथ के ला। नहीं रांधे। मोर निपोर नहीं जाय मइके। उहाँ तो जाहूँ तब रांधे। अरे दादा रे, कत्ता बड़ा ककरो नजर मत लगे। हाय। लेकिन ये मेरा ना कैसे रख दे? ठीक है, सुता हे, ठीक है, लेकिन तकिया लगा देती, बने झिल्ली ला ओढ़ा देती, ता कुछु नहीं होतिस। कस हो दीदी, तोला कछु लगथे हो? कैसे हो? काय हो? काय हो गलत? तेला सुता हे त ठीक करे, हाँ, तो थोकन ढंग से सुता रहे, जा कुछ लीकेज उकेज हो जी, त फूट जी, सबे कोई भड़ा भड़ उड़ नहीं जाबो। हाँ, पुछइया भराय हे ना, बने 10-15 ठो गैस के, गैस हे मा। गऊ? हाँ, गऊ भराय हे ना, जो लीकेज होही ना, वो बंद, मतलब एकदम ऐसे फूटही। ये कैसे खाली लागत दीदी? तोला का लगी? भराय होही रे, मस्त अब गैस म ऐसे चालू करहूँ, फट ले रांधहूँ। अउ सुतहूँ मस्त आराम से, बिहनिया कन उठहूँ 8 बजे। कैसे सोचे होबे, मैं जानते रहो तहाँ। नहीं हो तो भैया जब गैस नहीं भरोगे तो अपन मइके नहीं चल देते, तू जहाँ कहात रहे। अरे, तोर भैया ल ज्यादा तो तहीं हड़बड़ी हे, कब दीदी ह मइके जात, कब मैं आराम से रहूँ बोल के। मोला कोई हड़बड़ी नहीं, तहीं अच्छा कहात रहे, तब मैं कहात हूँ। ऐसे चिंता हे ना तोला, जा देवर में बोल दे, भरवा के लाही गैस ला। बस दीदी, अब बहुत हो गया, अब गैस ला भरवाहूँ, ठीक? अब मस्त ना 10 बजे रात कन सुतहूँ अउ सुबह कन जल्दी कन 9 बजे उठहूँ, अब चाय बनाहूँ, फटाफट पीहूँ, आराम करहूँ। अब बहुत हो गया जाने। अब या तो ये गैस भराही, या तो बुधारू के मुड़ नी फूटे, बहुत हो गया। जा, बहुत देखा था। इमन भूखे प्यासे मार डरही आदमी ला, कम से कम गैस नहीं हे तो चूल्हा तो जला सकत रहिस हवय। नहीं, इमन ला गैस ही चाहिए, गैस ही में रांधी। बड़ा गैस वाला आए हुआ है। पहिली के अच्छा रहा है, सूत के उठय, पाँव पल्लगी करय धरती मैया के ला। अई झाड़ू ला निकाल के अंगना कोर खली सब ला बहार डरतिस, ओकर बाद गोबर पानी में बढ़िया से अंगना मन ला लिपतिस, चूल्हा ला लिपतिस, अई बात तो सही है। राख ला निकालतिस, गोबर कचरा ला करतिस, छेना ला थोपतिस। अउ अभी के मन ला देख ले, काहे कुछु चीज के होश नहीं रहय। सूत के उठत हे, बस किचन म जात हे, गैस ला ऑन करत हे अउ मढ़ात हे। बाकी त कोई मतलब नहीं, खाना पीना कतका टाइम बनत हे, अपन मत कमरा में जा घुसर जाए। अब बाकी आदमी भूखे प्यासे मरत रहे, इंकर बर तो अइसना चलते रही, त आदमी भूखे प्यासे मर दी। का बताओं रे? आप कहाँ के ज्ञानी बाबा? हाँ, नारियल तो दिखत हे, एक आध ठो नारियल तोड़ लेथंव, पानी तो पी लूँ अउ मलाइयो खा लूँ, मरत रहा तुमन। मजा आगे, मजा आगे जी। तोला पैरा सुधे नहीं कहेंव मैं, एती आ, मैं बुलात हंव, होशियारी मारत हस। सत्यानाश हे रे। तोही ल मैं प्यार से नहीं चिल्ला डरे त बांच गे ना अभी, गोड़ हाथ प्यार के लायक हवस तैं? का हो गे वो, काबर चिल्लात हस? करत हस। मैं कुछ नहीं जानंव, या तो गैस भराना चाहिए या तो तैं घर से आउट होबे। हाँ? काय हाँ करत हस? गैस भराना चाहिए या मैं आउट हूँ घर ले। अब वो तैं कैसे गोठियात हस वो पुसैया? कुछ नहीं जानंव, गैस भराना चाहिए यानी भराना चाहिए। सुन रे। हाँ, काबर ना, मोरे दादा के फैक्ट्री हे गैस वाला, है ना? जहाँ तुरंत भरवा के आ जाहूँ। भैया गे रिहिस ना गैस भरवाए ला। अरे तैं जा ना तब, ओ गे रिहिस त कैसे? भीड़ रिहिस कि कहात रिहिस, अब तैं जाबे। कोन हा? मैं नहीं जाऊँ मैं, हाँ। काबर नहीं जाबे? हाँ, ओकर काम हे ना भैया, गैस भरवाए के काम हे। कैसे समझत नहीं तैं हो? तैं नहीं समझत हस। हाँ, बताओ। धर ला, उलेग। दे पैसा दे। फेर पैसा का? या तो मोला पैसा दे हस का? नहीं तो जा नहीं सकत होती, बस बारी ही में धरे में पैसा ला। हाँ, चल तो। लेकिन चूल्हा में रांध दिही तो इकर एहेस खिया दिही। अब ना कचर कचर मत कर, चल जल्दी कर। हाँ, चल ना तो। रात रही कचर कचर करत रही। और ऊपर से ये गाड़ी वाला 2 दिन ला ज्यादा झन रखबे कहे रहो। ये साले लेके हफ्ता एक एक महीना हो गया। एक बार गाड़ी खड़ा करे के ना किराया लहू समझ में आही। जाबे के नहीं जा, चल बता तो। जात तो हम आता, जात हम वो चल, चल। वाह, ओती भात उतला रांधते नहीं, एती एती गिंजरत हव। अरे, एक ठन हम मुड़ी धर के रोवत सोफा मेरा, मइके जाहूँ, मइके जाहूँ कहिके, अउ तुमन गैस ला धरे भांवर गिंजरत हव। हाँ, हमर साथ लगे भांवर गिंजरे के ना, कहूँ धर ले गैस ला, सिलेंडर ला, भौजी तुमन भांवर गिंजरत रहा। वाह, गिंजर तो डरे मैं हाँ, तभे तो आहे तोर भौजी हा। तो हमू की गिंजर रहे, तभे तो आहे तोर बहू। नहीं तो गैस ला धरे धरे तुमन कहाँ गिंजरत हव? गैस भरवा तो जात हव। भरवा जात हव, जान भरवाबे बाबू, देखत हँव महूँ हा। तैं गे रहे, खास सुग्घर भरवा के लाहे गैस ला। अरे बाबू, जा ना, जाबे तब पता चलही। का जाना, जाते तो हाँ, अउ का जाना। हाँ, जान हवा स्टॉक म तन भरवाबे। आई? हवा। वो दो पुसैया स्टॉक में नहीं हे कहत गैस। तैं जाबे कि नहीं जा, तेला बता तो। वो दो भैया कहत स्टॉक में नहीं हे कि क्यों? मैं कुछ नहीं जानंव, तैं जिहाँ भरवाना के लाना हे, उहाँ ला, लेकिन ला, समझ गे? खाली धर के आबे ना तो तोर मुड़ी पटक दूँ। अरे नहीं हे तो मैं मन कहाँ ला, भरवा के बता। तैं समझ, चुपचाप ला। अरे यार, ये बड़ी अच्छी बात कही। धन्य हे रे नारी, चूल्हा में नहीं जला सकत रहिस हे, खाली जब देखे तब गैस, गैस के पीछू पड़े रहिस हे। निपोर नहीं भरवा का। ये देरानी। कैसे हो बाहुबली? भरवा दे तोर गैस ला। हाँ। हाँ। का? तो जान तो चाय बना के लाबे। अरे रहा ना, गैस भरवा के आन दे, तब तोर सब चीज बना के खवाहूँ। पुसैया ले ना, महूँ देखत हँव, ले ना, पुसैया। हाँ, देख ले, देख ले। कैसना गैस ला भरवा के लाना था वैसे ला। देखत बस जा। हाँ, जा। जा, देखत हँव, महूँ कैसना भरवा के लाथस गैस ला। मोर थोथवा कना तो कहीं छो होबे नहीं करे। यही दोनों झन ला देख लेत हँव। बोले थे भारी भरवा के लाहूँ ऐसे कहिके। हे भगवान, तोर पाँव परत हँव भगवान। गैस ना, खाली आप मतीच आतीच, भरीच के आतीच। ये डौकी मन के चक्कर में का नहीं का करे ल पर जाथे साले ला। गोबर ला उठा, ये कर, अब छेना ला। ओह, कच्चा हे दादा अभी। ये थोकन सूखा हवय। ओह, कच्चा हवय। मार के, मार के। अब इही मन नवा, हाँ। तैं ह कच्चा कच्चा छेना मन ला का करथस? देखत नहीं हस? का देखत नहीं हस? मैं नहीं रांधने वाला हूँ ये छेना अउ लकड़ी मा। तैं मत रांधबे दाई, मैं ही रांध लूँ। हाँ, तैं एकरे बर तो लाने रहेंव आज तोला। मैं नहीं रांधव, तैं रांधबे। हाँ, खाबे तैं हा बइठे बइठे। मैं जान डरेंव आज ना ते पूरा घर ला ना धुआं धुआं पूरा भरबे तैं हा। मार कच्चा कच्चा हवय। एला तभी सुखोय बर करत हँव का? इही म रांधबे। इही म रांधबे त सोचत होबे ना, छेना सुखाही त रांधही, ऐसे बोल के मोर निपोर नहीं रांधय। ए, त कोन रांधही? तैं रांधबे, मैं जात हँव मइके जाहूँ। जा ना, अरे, तैं तो जवइया रहेस का ना? अभी लेके आज? काबर जाहूँ मैं मइके, मोर निपोर नहीं जाय। त रांधबे। मैं काबर रांधहूँ? तैं रांधबे। त रहिबे, तोर निपोर नहीं रांधय। कोन आ? मैं रहूँ त महूँ नहीं रांधों। अब तो भात भी बनही, साग भी बनही, रांधबे भी तहीं, हाँ, मैं मस्त दबा के खाऊँ। वाह रे मोर पुसैया, तरसा डरे तैं मोला रे, वाह रे मोर पुसैया, अबे साले। तरसा डरे तैं मोला रे। ए पुसैया, ए पुसैया, ए ले गैस। हाँ। भरा गे? हाँ, वो भरा गे। अउ साथ साथ मोरो भरा गे पेट। अब्बड़ दिन हो गे रिहिस, माँ कसम, पेट खाली हो गे रिहिस। पी के आए हस? है? पी के नहीं आए हों, पेट ला भर के आए हों। पेट ला भर के? दारू कोन पी के, तेला बता तो। अरे दारू नहीं पिए हों मैं वो। नहीं पिए, दारू पिए, तो जबान लड़खड़ात, समझ गे? अरे जबान नहीं लड़खड़ात, वो का ना। अरे देख, पी के आए ना, तो होशियारी मारत हस। करत हवच। तोला मैं भरवाए भेजे रहेंव गैस ला, दारू पी के आबे के नहीं कहे रहेंव मैं। वाह रे भारत नारी, तरसा डरे तैं मोला वो। हे हे करत गोजवा कतर के पी के आए हे, रात दिन तोर पियई चलथे, गुरु चलथे। बस पुसैया, तोर जबान बहुत चलत बतात हों। तो तोर जबान ला काटहूँ अउ रस्सी बनाहूँ, अउ पटउहा म टांगहूँ साले ना, उतारे के नौबत घलोक नहीं मिले हो। मतलब तैं गैस ला भरवा के नहीं लाएच ना? अरे मेरे माते, गैस मिलही तभे त भरवा के लाहूँ। बात तो सही है। दादा, तब मोर जुबान के का होही? हाँ? तो दीदी के सामने तो गए। तभे त कहत हों रे, तोर जबान ला काटहूँ, रस्सी बनाहूँ, टांगहूँ कहिके। तब बैठ जा मेरा, अब गैस ला तोर मुड़ीच मा पटकहूँ, समझ गे, बहुत हो गे। बस पुसैया, बस, बहुत हो गे, हाँ। अरे जब बोलत हों, गैस नहीं हे, वो नहीं हे, तो बात ला कार नहीं सुनत हस पुसैया तैं? तो नहीं हे तो तैं अउ कोनो डहर नहीं जा सके का, बता तो। अरे ठीक है, मैं दारू मिल गे तोला, गैस नहीं मिलिस हे। वो अमृत हे, अमृत तुल्य हे, वो जहाँ जाबे तिहाँ प्रकट हो जाथे जाने। पर ये ह नहीं मिले पुसैया, कोनो डहर अभी जा, कोनो डहर नहीं मिले। का बता, भगवान कसम से डौका हरस तेकर से बात समझ। नहीं, कहूँ डौकी रहितेंव त। चप्पल हे, चप्पल मैं तोला बजातेंव। अबे साले। हाँ, हाँ ना जी, बैठ, बैठ ना, बैठ ना। अजी, कैसे करत हस? ऐसे करत हस, दे। चप्पल हे, चप्पल बजातेंव। हाँ, मैं वइसे नहीं कहेंव जी, चप्पल चप्पल हो, तोला बजाहूँ कि नहीं कहेंव, चप्पल ना, चप्पल लूहूँ के। हाँ, ऐसे बांध दिया भी पुसैया भी पीठ फूल गे रहिस जाने, हाँ। अरे, मैं काबर बैठा था? लग बे, लग अंदर, लग। ये धर, धर एला। मैं काबर धरूँ? धर, तैं धर। तैं रांधबे, मैं नहीं धरंव। अरे धर ना एला, धर। तैं धर। तैं धर अउ रांधबे तहीं, मैं नहीं अरे धर ना, धर एला, धर। नहीं रांधंव मैं, हाँ। एला धर। नहीं धरंव। धर ना। अउ जा रांध। नहीं रांधंव मैं, धर। ना मैं रांधंव, ना मैं खांव। नहीं रांधच ना? नहीं रांधंव। नहीं रांधबे त तरी तोर मइके जाके बहुत साध हे ना। जा महीं छोड़ के आ, फेंकहूँ उहें। धर जा। रांध। भराइस ओ गैस ह? नहीं भरा दीदी। नहीं भरा हे दीदी, एला धर। अउ ए मेर तोर मुख ला टार अउ चूल्हा म जाके गरिया। अउ फूकनी हवय, फूकबे ओमे। मोर मनीषा। का तैं बोकर बोकर देखत हस, हैं? जा ओ मेर, धर अउ फूकबे। जात हंव मैं मइके, अब नहीं रहंव। मइके जाही, खाली मइके जाही करवा। त राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी, हमर वीडियो कैसे लगिस तेला आप मन कमेंट करके जरूर बताहू, अउ लाइक करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू। मिलथन नेक्स्ट वीडियो में। त राम राम, जय जोहार।